सतगुरुदेव री जय हो। एक घर में लक्ष्मी जी आवा री कहानी केवूं, बहुत अच्छी कहानी है। आप सब्सक्राइब करजो, आपने अच्छी लागे तो वरे हुणवा रे वास्ते कोई लिखे ने मेलजो कमेंट बॉक्स में। एक धर्मात्मा लुगाई थी, जको वे कोई करती के सुबह उठे ने टेम माथे उठना न हनो न हम्पाड़ा काम काज करे ने बच्चों ने अच्छी शिक्षा देती। कहता, बेटा कंती झगड़ो करजे मती, प्रेम राखजे, लड़ाइयो करजे मती, कोई कहे तो हुणे ना आवजे। तो संस्कार कॉलेजों में, स्कूलों में नी मलता, संस्कार घर ती मले बच्चों ने। वासा वणे अच्छा संस्कार दीदा, जे अच्छी वणे हेंग वातो मोनी माँ बापो री, माँ बापो री वातो मोनी जको वणे एक दन जको एक महाराज मलिया, जण महाराज कियो कि बेटा तू आज्ञा रो पालन करे माँ रो? जे के हाँ बासी, मूं माँ रो आज्ञा रो पालन करूँ। तो के माँ रो आज्ञा रो पालन पो करे तो बेटा कठे नी अटके के। जा के थारे घरे एक दिन लक्ष्मी जी आई के। वाह। पसे मोटा विया वे ने ब्याव शादी हुया ने लक्ष्मी जी आया घरे। लक्ष्मी जी आया जको के भाई जागो के? जे के हूँ जागूं सा। तो के मूं कोई संत महात्मा रे मेलियोड़ी आई हूँ के। वो कोई वही आदमी होशियार तो के आया तो सा के आया आया ने जो जो जे तो पसे मूं उठो ने को करूँ के। घणा दिन रुको तो। जे के कतरा रुकणो? जे के माळा रा मणिया कतरा वे? तो के माळा रा मणिया तो 108। तो के 108 वर पा रुक जियो। के वाह ठीक है भाई। वाह, 108 वर रुकिया, रुकिया 108 वर जते तो वे ही डोकरा वेन गया, ने वणो बेटे ही डोकरा हुया, ने वणो बेटे ही गया, ने वणो पोतरे ही डोकरा वेवा ढूका। जे वणे कियो के वा हेठ एक दिन जको हुता था, सियार बेटा ने सियार हुओ थी, जको हुता था, जको रात रा लक्ष्मी जी आया के भाई हेठ जी जागो, के लक्ष्मी घर में वते हेठ ही सोई गए, के हेठो जागो के ऊंघण आओ? जे के सा जागूं मूं, आप हुकम करो के। के मूं लक्ष्मी हूँ। अरे बावसी के पगों पड़वा ढूका। जे के देख भाई, मारे थोरे अठे 108 वर पूरा हुया। मूं थोरे दादा परदादा रे वसनों ती आई थी, 108 वर ती आई थी, वर वास्ते री थी। हमें मारे 108 वर पूरा हुया। हमें पासी मूं अठे बैकुंठ धाम में जाऊँ के। तो के जको तो मोंगणो वे जको मोंगो हेठो। हेठ कियो के सा देखो, मन तो कोई ठा पड़े कोनी, कोई मोंगणो, कोई नी मोंगणो। मारा बेटो ने ठा पड़े, मारी वहू ने ठा पड़े। जो मारा बेटा ने मारी वहू के, जो कोई मूं मोंगूं के। वाह ठीक है, सा हेठो के आपरे बेटो ने वहू ने पूछ जियो। जको वे के जको थे पो मोंग जियो। के हो सा। बीजे दन उठिया हेठ जी, उठे ने स्यारी बेटो ने, स्यारी वहू ने बेवाड़िया, हपना री बात बताई के भाई मन तो हपनो आयु है, जको ओपरा दादा परदादा लक्ष्मी जी ने 108 वर वास्ते वसनों में लीधा था, ने हमें लक्ष्मी जी पासा जावा वाला ओपो करती। जको ओपरे कोई करो, जे कोई तो कहे के पापा यूं करो, के जमियो खरीदो भी घणी। कोई कहे के होनू खरीदे खरीदे ने कमरा भरो पा। तो कणे कियो के दुकानो करो भी, कणे कियो भाई रुपया हेंग भेळा करो पा। बेटा ने वहू ने हेंग बोलिया, हेंग बोलिया ने हेठ जी कियो कि भाई हेंग बोलिया तो नैनकी वीजणी, हेंगो ती नैनका वीजणी था। के नैनका वीजणी थे तो कोई बोलो। के दाता मूं कोई बोलूं, थे मोटा मोटा बैठा हो, मारा माँ बापे अतरा अच्छा संस्कार दीदा है कि मोटो रे वस में नी बोलनो। के बेटा थन मोटो रे वस में कण की बोलवा रो? हेंगो रे नंबर आयो ने लास्ट में थारो नंबर है। जो थुई तो कोई के। के दाता मूं कोई केवूं? देखो लक्ष्मी जी जाय रिया है, तो थे रुपया भेळा करो तो ही जाई, थे जमीनो खरीदो तो ही जाई, थे लॉकर पर भरो तो ही जाई, थे दुकानो भी लक्ष्मी जी जाई तो हेंग जाईला। तो बेटा के कोई करो? तो के दाता जाए लक्ष्मी जी तो जाए, जावा दो। एक मूं को जको कोम पो करो तो हुलू पो वे। ए बेटा के तू कह दे कोण की। के दाता थोरी इच्छा वे तो करजो, बाकी मां मन री भी केवूं। के हाँ बेटा कह तो। वणे कियो लक्ष्मी जी कने कोई नी मांगणो, कोई थे बे थाळियो भी मांगजियो। ए बेटा, थाळियो तो बोरे गोदाम भरिया थाळियो रा। के ना दाता, ए थाळियो सो पड़ी, मूं को जेड़ी थाळी मांगजो। वणी जाणी, हेठे जाणी के कोई होना रूपा री थाळी मांगी के, हीरो री मांगी के। जके हाँ बोल बेटा के। के दाता यूं कीजियो के ये बे थाळी दो। जको एक थाळी तो मारा स्यार ही बेटा ने मूं, म्हे पोंस ही भेळा बेन जीमो। एक थाळी दियो के मारे हेठोणी तो गिया पा, पण मारी स्यार ही वो एक थाळी में बेन जीमे। बस बीजू मोरे कोई नी सइये। मैं थे जाय रिया तो धन माया रुपया पा जाई, तो कोई नी तो मो में प्रेम तो रही, मैं भले मरस रोटी खाइयो तो खाइयो तो प्रेम थी। अतरो मारा स्यार ही बेटो में ने स्यार ही वो में प्रेम रहणो सइये के वा एक ही थाळी और वा एक वगत ही सीज वे। बस एक वगत ही वा कोम में लिए कि वन में भले एक जीमी तो पूटला कोई नी जीमे। अण वास्ते एक ही रो इंतजार करी, वाट जोवी, ने हेंग हाथी हाथी जीमी, अतरो प्रेम वेणो सइये मारे, बीजू कोई नी सइये। वा सा के देखो नी, वा आई बात तो सही है, ओस मोंगू देखो नी के। वा, रात रा हुता, हेठ तो माळा हाळा फेरीन हुता ने यूं करीन 3 बजिया, ने 3-4 बजिया ने लक्ष्मी जी आया। के हेठो जागो के हुता हो के? के ना जागू, मैं कने ऊंग आवे बासी, आप अठे पधारो ही बात करो तो। जे के हमें मोंगो के हेठो तो मोंगणू वे जो पछे मारे टेम वे के हमें टेम वो पो मारे थोड़ी टेम ही से आपरे घर में। तो के बोलो के होनू, रूपू, धन, माया, जमी, जागा, मोंगणी वे जो कोई मोंगो। के मारे कोई नी सइये, मारे खाली बे थाळी सइये। अरे हेठो के थाळियो तो घर में घणी पड़ी है। ए थाळी मारे नी सइये लक्ष्मी जी, मारे तो सइये प्रेम री बे थाळी। जो एक थाळी में तो मैं पोंस ही बाप बेटो जीमो, भले भूखो मरो तो मरो, बाकी एक बीजो आवे जतरे वणो वाट जोवो। एक थाळी मारे हेठोणी तो गी पी, पण मारी स्यार ही वो जीमे एक थाळी में। ए बे थाळी दो पी। जे वणी कियो, लक्ष्मी जी, एक हुणवा री बात है सा, अण माथे यो विचार करजो। लक्ष्मी जी कियो के थारा दादोसा तो मने बोदी थी 108 वरस रे वास्ते। कतरी? 108 वरस वास्ते। बाकी थे तो मने 8 लाख वरसों रे वास्ते बोदी पी। के क्यों सा? जे के जठी प्रेम, अतरो प्रेम वी वठे लक्ष्मी टाकी, तो आपने ओ ठा है के प्रेम कुण है? जे के नी सा, मन ठा कोनी। तो के प्रेम मारो पति है, प्रेम परमात्मा है, परम पिता है, परमेश्वर है और विष्णु भगवान है। तो विष्णु भगवान मारा पति है, वणो नाम प्रेम है, वणो रा कोई नाम नी है, वे अनामी है, ने वणो खाली प्रेम ही वणो नाम है। तो जठी अतरो प्रेम वे, तो वठे मूं मारा पति ने छोड़ीने की जाऊं बीजी जगह? जठे मारो पति है, जठे मूं 8 लाख हजार वर्षों रे वास्ते के हेठो थे मने बोदी है के। जठा थी करे ना जैन लोगों रे लक्ष्मी जी ज्यादा रे, वणो रे प्रेम है, अण वास्ते आ वणो रे लक्ष्मी ज्यादा रे।